त संगवारी हो, देख सकत हव, मोर टाई बन के तैयार हो चुके हे। रोटी नो हे, काय? त संगवारी हो, हमर घुरुवा मन ह भात खा डरिस, अब ओकर मुंह ल धोवात हे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हे एकादशी के तिहार हमर छत्तीसगढ़ के। त संगवारी हो, आज हे गन्ना खाए के दिन, अउ भाई मन ह एदे गन्ना खाबो, गन्ना खाबो कहत हे। ए देख सकत ह, मोला टाई बनाए ला कहत हे। ए दे स्कूल जवइया भाई हे, ए टाई बनात हूँ। त संगवारी हो, देख सकत हे दे, ए टाई ए, महू भुला गे हूँ, पहली पढ़त नहीं स्कूल त बनात रही। अभी मोर करा बनही कि नहीं बनही, देखत हूँ बना के। उल्टा हो गे का? हैं? उल्टा हो, कैसे लगत हे? ते टाई मोरो करा नहीं बनत हे, बहुत दिन हो गया मैं टाई बनाए। हाँ, अब ठीक है, अब सीधा है। ये डली का वीडियो? हाँ। ते देख सकत ह, टाई बनात हूँ, लेकिन पढ़इया मन ला टाई बनाना आना चाहिए। दिखा देती बल्ला, ये दे देखा, टाई बनात हूँ। बल्ला मत दिखा कहते। लंबा करना है, छोटे करना है? ये ज्यादा लंबा हो जाही लगत दे यार, नहीं बनत हे संगवारी हो। फिर से निकाल के बनात हूँ। ये जगह ल बनाहूँ त ठीक आही। लेने यार, वीडियोग्राफर बनाबे भाई, टाई ला यार। अरे, कल एक दिन हाँ, चैनल का दे, सब्सक्राइब कर दे, इसे का दीजिए यार। बोला, कोई दोस्त कर रखे? वो बनाथे? नहीं बनाएगा, बोला का दीजिए कि तो चैनल मोर सब्सक्राइब कर ली। तो बोलते, भाई, कौन जानता है? नहीं होते सक्सेस भाई के लिए। सक्सेस नहीं होते और बढ़त भी नहीं सब्सक्राइब ना, किसी टेंशन, और बनात भी नहीं है। बने करे। तै देख सकत हा, मोर टाई बनने वाला है। और ये टाई बन के रेडी हो गए मस्त। ठीक है यार, इतना लंबा। ये दे। हैं? त संगवारी हो, देख सकत हा, मोर टाई बन के तैयार हो चुके हे। बहुत मेहनत करके बनाए हो टाई ला। ये दे, ठीक बने साइज। त ठीक है, बने रहा व्लॉग में। आज एकादशी तिहार है, त आज हमन गन्ना खाए के कोशिश करबो। ऐसे हमन ला सर्दी हो जाथे, पर गन्ना लेबो। त बने रहा आगे व्लॉग में। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, देख सकत हा, अभी 10 बज गए हे, 11 बज गए हे और मोर दुकान के एदे बोर्ड है, अब बोर्ड ला भी नहीं निकाले हूँ मैं। मोर ले कोनो लाल होही का बतावा? मोर पापा भी नहीं है घर में, देखतीस त मोला चिल्लातीच, बिल्ली निकाले हस कहिके। तो बोर्ड ला निकालत हूँ। ते संगवारी हो, देख सकत हा, मोर गेट ला खोल के अब जात हूँ। तो भाई, 10 बज गए, 10 बज गए यार, अभी बोर्ड ला नहीं निकाले रहे। 11 बज गए। डन। गेट। त संगवारी हो, शाम के समय हो चुके हे, 6 बजने वाला है और आज एकादशी के तैयारी हमर चलत हे। अभी हमर गरुवा ल खवाबो हमन ह। त देख सकत ह, रोटी पीठा बनात हे हमर घर म। ये देख सकत ह संगवारी हो, ये ये बनत हे रोटी, रोटी नो हे, हाँ? काय हे? रोटी च हे। ये दे। ये भोरू रोवत हे। भोरू। ए दिया हुआ तैयारी करत हे। अम्मा, का करत हे? दिया जलात हन बेटा, एकादशी। एकादशी। गन्ना उन्ना नहीं लाए आज? सर्दी हो जाथे रे। सर्दी हो जाथे वाला दिक्कत हे। मैं तो सुबह कन बता रहे हूँ, सर्दी हो जाथे सही के। ए, टो भाई घूमे ल गए रहिस हे, आ गए हे। ओ देख, का भाई के कहत हे। तब ब्लॉग में बने रहा। हैं? अउ आगे एकादशी के पूजा भी देखाबो। त अम्मा बतात हे आज तुलसी माता के बिहाव होथे कहिके। त संगवारी हो, मैं आ गे हूँ टोबो सो। ए टोबो घूम के आए हे, बहुत खुश हे। ए, केस खेल के। ए किंडिल, किंडिल भाई बैठे हे चुपचाप, गुमसुम गुमसुम बैठे हे। ए देखत हे, एदे गन्ना लेके जात हे बाबा, घिल्लात घिल्लात। अउ काका अपन संगी करा गोठियात हे। त आज गन्ने गन्ना के माहौल हे रोड में आज। हैं? त संगवारी हो, आज हे एकादशी के तिहार अउ जाथन हमन गरवा खवाए ला। त देख सकत हो एदे, एदे मैं जात हूँ गरवा खवाए। एदे गरम गरम भात हे, अउ मोर गरवा ल नहीं खवाओ, गरम हे तेला थोड़ा जुड़ाही त खवाओ। आगे वीडियो में बने रहा, देख। तो संगवारी हो, मैं नरियर ला लेगे ल भुला गे हूँ। अब एदे नरियर ला लेहे ल आत हूँ। ए दे, अबे नरियर ला लेके फोड़बो कोठा म, हमर गरुआ मन जगह। हैं? तो देख सकत हा, हमर गरुआ ह खाएच खाए करत हे। अभी ओकर बर दे भात लेके खड़े हे भाई। छोटे वाला बछरू तक ह देखत हे, महूँ ल खवा दे हे कहिके। पूजा उजा करत हे। जय। ते देख सकत हा, एकादशी तिहार के दिन हम गरुवा ल खवात हन खाना। मोर लाइट कैसे बंद हो गए? लाइट कैसे बंद हो गया? ठीक ना? तो संगवारी हो देख सकत हा, हमर गरुआ ह कतका टाइम के भुखाए रहिस हे, इंतजार करत रहिस हे, ओला खवात हन। एकर मुंह ल धोवाना है ना? इतकी कन म का पेट भरही, इतना बड़ा गरुआ। कैसे? नहीं तो आ बेटा। हाँ। तो छीट देना। त संगवारी हो, हमर गरुआ मन ह भात खा डरिस, अब ओकर मुंह ल धोवात हे। दे गरुआ ह ओकर बांटा तक ल खात हे। तो संगवारी हो, देखे हा आप मन, हमन आज गरुवा ल खवाए हन अपन भात, अउ आज एकादशी के तिहार। त ब्लॉग कैसे लगिस आप मन ला, कमेंट जरूर करिहा। अउ आज के ब्लॉग हमर यही समाप्त होवत हे। अब मिलबो अगला ब्लॉग में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।